ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिंया हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु अर्थ दु। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् छम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया सः न्ह्यब्वयेगु कुतः यानागु दु। छम्ह म्ये हालामि, छम्ह कलाकार नापं छम्ह सञ्चारकर्मीया सः थौंयागु ब्वय् ब्वयेगु जुइ। वय्कः जुयादी म्ये हालामि मय्जु गंगादेवी महर्जन। वय्कलं थःगु सांगीतिक यात्रा, कलाकारया यात्रा नापं सञ्चारकर्मी कथं थुगु क्षेत्रय् गुकथं पलाः न्ह्याकादिल, वय्कःया अनुभव थौंयागु ब्वय् ब्वयेगु जुइ। झासँ दकले न्हापां वय्कःयागु छपु म्ये न्यने, व धुंकाः वय्कः नापंयागु खँल्हाबल्हा न्ह्याकेगु जुइ। ज्वजलपा न्हापालाक। कतामरिया रूप छंगु, बुरापिं हे ल्याः मजुइगु रे। कतामरिया रूप छंगु, बुरापिं हे ल्याः मजुइगु रे। छन्त खनाः मन जिगु, छन्त खनाः नुगः जिगु, भरभर मिना भुंक दल रे, जि दल रे, भुंक दल रे। थ्व चाहिँ जि अग्रज मदन कृष्ण श्रेष्ठया पार्ट खः, जिं हाला। अले जि चाहिँ थ्व चाहिँ कन्भर्सेसन खः। अले जिगु रूप व रंग छंगु, बुरापिं हे ल्याः मजुइगु रे। जिगु रूप व रंग छंगु, बुरापिं हे ल्याः मजुइगु रे। छन्त खनाः मन जिगु, छन्त खनाः मन जिगु, भुरभुर बुया दंग जुल रे, जि जुल रे, दंग जुल रे। हजुर, छुं ई न्ह्यः तिनि जक लन्च जूगु पति थ्व कतामरिया रूप धाःगु पति म्ये न्यंकादिल, अति हे बांलाःगु सलय्। थुगु म्ये पित वये धुंकाः, हजुर। स्वकुमिपिनिगु, न्यनामिपिनिगु प्रतिक्रिया चाहिँ गथे वयाच्वंगु दु? एकदमै बांलाक वइच्वंगु दु, एकदमै खुसी जुयाच्वंगु दु। वय्कः न्यनामिपिं, वय्कः, मतलब, श्रोता दर्शकपिं चाहिँ एकदमै खुसी जुयाच्वंगु दु। गयो बांलाक हौ, गयो बांलाक हौ, गंगा, एकदमै, हाकनं हाकनं नं थथे यक्व हाले फयेमा नि धयाः चाहिँ यक्व मेसेज नं वइच्वंगु दु। एकदमै जिं एक्सपेक्ट हे मयाना कि थुलि प्रशंसा वइ धयाः नि। हजुर। एकदमै बांलाक दु नि, थःम्हं धयाः नि जिं एक्सपेक्ट हे मयाना कि मेसेन्जरय् नं यक्व वइच्वंगु दु मला। एकदमै बांला गंगा हौ, एकदमै बांला, एकदमै आः छौं चाहिँ यक्व हे चेन्ज जूगु दु। थ्व चाहिँ एकदम निरन्तरता ब्यु। न्हापा न्हापा चाहिँ यक्व भतिचा चाहिँ वल कि छपु निपु म्ये हाली, अले त्वःता वनी नि सा। अले छं चाहिँ न्ह्याम्हेसिनं नं अथे धाइ कि छं चाहिँ अथे याये मते धाःगु दु। वय्कःपिन्सं धयादीगु कथं हे जिं चाहिँ आःतक नं हालाच्वनागु दु। स्टार्टिङ चाहिँ खास चाहिँ स्टार्टिङया लि नं लुमना वल। हजुर। स्टार्टिङय् चाहिँ जिं खास चाहिँ भजनं सुरु यानागु खः। हजुर। तर वसिया न्ह्यः नं म्युजिक व डान्सय् चाहिँ एकदमै इच्छा खः। म्युजिक व डान्सय् चाहिँ एकदमै इच्छा। जि पद्मकन्या कलेजय् नं ब्वना ला। हजुर। पद्मकन्या कलेजय् ब्वनाबलय् चाहिँ न्हापा न्हापा ला झी म्ये म्ये हाल कि चाहिँ, छिं मधाःसां नं, मन्यंसां नं जितः चाहिँ खँ लुमंसे वल छु। हजुर, हजुर। एकदम एक्साइटिङ जुयाः नं। अले व टाइमय् चाहिँ झीत डान्स याः वनी कि म्ये हाः वनी कि समाजं नं मब्यू, मांबौपिन्सं नं मब्यू ला। हजुर। अले जि चाहिँ खास पद्मकन्या चाहिँ फर्स्ट ब्याच का जि कमर्सया। कमर्स ब्वनागु जि खास चाहिँ। हजुर। कमर्स ब्वना, अले लिपा कमर्स ब्वना एकदम अन डान्स यानाच्वंपिन्थाय् बिस्तारं झ्यालं स्वःवनीगु छु जि। एक स्वःवनीगु, अले थःत नं गयो याये मास्ति। अले मांपिन्त मन्यंसे जि चाहिँ आर्ट्स कयाः ब्वना छु हानं। हजुर। अले मांपिन्सं ला छु ब्वं धयाः मसिल। अले जि आर्ट्स व डान्स, आर्ट्स कयाः ब्वना चाहिँ डान्स व म्युजिक कयाः ब्वना छु जि हानं। हजुर। अले म्युजिक। डान्सय् झुकाव दुम्ह मय्जु गुकथं चाहिँ संगीतय् पलाः न्ह्याकादिउ खः? संगीत नाप स्वापू चाहिँ गुकथं दत? अले डान्स व संगीत निगू नं स्यनातःगु हे जुल, स्यना ला। हजुर। अले ब्याहा जुइ धुंकाः ला, अले झीत काचाक्क डान्सय् वनेत नं थाकुल। अले म्ये जूसा छेँय् च्वनाः हाःसां नं जिल। उकथं नं खः, यक्व अःपुल झीसं। म्ये जुल कि चाहिँ, पार्टनर नं म्वाःल त्यति अप्वः, छाय्धाःसा झीत व नं भचा बन्देज नं स्वयेमाः झीगु समाजं थःगु ब्याकग्राउन्ड जू मला। अले व टाइमय् नं तर जिमिसं चाहिँ भतिचा एकदमै थ्व चाहिँ न्यारो माइन्ड जुइ ला, व खँ कन कि चाहिँ व टाइमय् चाहिँ गुरुं तक नं ल्हाः थेक्क ज्वंकि नं, अहँ, जिमिसं चाहिँ थथे ल्हाः लिज्वनाः चाहिँ प्याखं ल्हुइ, जिमिगु ग्रुपय् अथे का, ल्हाः लिज्वनाः चाहिँ प्याखं ल्हुइ मखु। अग्रज गुरु, वय्कः काय् जू खः, थौंकन्हय् भुवन श्रेष्ठ जू, वय्कःपिन्थाय् जिमिसं चाहिँ काःवनागु खः। ओ, डान्सया क्लास काये। डान्सया क्लास काःवनागु, व चाहिँ प्राइभेट क्लास काःवनागु जिमिसं। हजुर। प्राइभेट काःवनागु, अले ल्हाः ज्वंसां नं, ल्हाः ज्वनेगु नं याये मज्यू, बढी संके नं मज्यू मला। व किसिमं चाहिँ न्यारो माइन्ड धायेमाल का, व टाइमय् चाहिँ जिपिं खुले मजू। गु छिसं धयादिल, गुरुं नं ल्हाः नं ज्वने मज्यू मला। ल्हाः ज्वनाः प्याखं ल्हुइ नं मज्यू। अले गथे यानाः चाहिँ हानं व डान्स याये धकाः चाहिँ व डान्सया क्लास चाहिँ कयादिया? वय् ला अले गुरुं आः छिमिसं चाहिँ डान्स याइ मखु धयागु एक किसिमं जुल, तर पासापिं चाहिँ वय् क्षेत्रय् वन। अले लिपा चाहिँ जि बिहा यानाः चाहिँ व त्वःता, अले संगीत नं त्वःता। अले लिपा हाकनं चाहिँ आः चाहिँ थःत मस्त तःधंक, मस्त दुबलय् चाहिँ थःत भतिचा एज वं थें नं फिल जुल। अले एज वःबलय् चाहिँ आः मखु थ्व डान्स स्यान्स याः वने मखु, बरु भजन हाः वने माल धयाः चाहिँ भजन नं सुरु याना। अले भजन हाः वनाबलय् नं गथे जुल धाःसा सकसियां नं, ए, भजन हाले मत्यःनि आपांनिसें, भजन हालेगु भतिचा एज वंकाः का, तर वास्तवय् व नं मखु। भजन धयागु नं झीसं आः हे हाला तयेमाः। हजुर। अले संगीतय् नं एज दइ ला, उमेर दइ ला, थ्व संगीत चाहिँ थ्व एज ग्रुपं हालेगु खः, अले मेगु मेगु चाहिँ न्हापायागु पति मानसिकता चाहिँ अथे खनि का, न्हापायागु मानसिकता चाहिँ। तर आः चाहिँ एज चाहिँ आः जस्ट नम्बर जक धाइ, झी न्ह्यागु क्षेत्रय् नं, डान्सय् नं उतिकं हे एज वनीगुपिन्सं यानाच्वंगु दु खःसा, आः लता मंगेशकरं उलिमछि एजय् तक नं म्ये हालादिल धाःसा, तर छगू साधना चाहिँ खः का। व चाहिँ एकदम थ्व जिं संगीतय् कयाः चाहिँ साधना धयागु चाहिँ छु धयाः चाहिँ थुइका, एकाग्र एकदमै माः, मेन्टल त एकदमै झीत चाहिँ एकदम सकारात्मक पक्ष गय् यानाः वनीगु धयाः नं संगीतं स्यनी, छाय्धाःसा थुके चाहिँ मां सरस्वती दु, एकदम जिं फिल याना, फिल याना, भगवानै दु चाहिँ फिल याना का थ्व क्षेत्रय् चाहिँ। अथे खःसा संगीतया लागाय् छिसं पलाः न्ह्याके धुंकाः तिनि छिगु पति थुगु सोच खः व परिवर्तन जूगु धकाः छिसं ताय्कादिया खः। एकदम। जिगु ला एकदमै परिवर्तन, जि थःम्हं चाय्का हे परिवर्तन जू, जि हे थःम्हं। छाय्धाःसा न्ह्यागु यक्व हे परिवर्तन जुया का जिं त ज्ञान नं प्राप्त याना मला। समाज धयागु गुकथं चले जुयाच्वन, झीपिं गुकथं न्ह्याः वनेमाः, व गुलि तक झीसं समाजय् सह यायेमाः, अले गुकथं झीसं चाहिँ मेपिन्त जवाफ बियु, इमित गु तरिकां शिक्षा, इमित नं परिवर्तन गय् यानाः याना यंकेगु धयागु किसिमं चाहिँ जिं चाहिँ व चाहिँ ज्ञान थुइका संगीतं। न्हापा अब औपचारिक शिक्षा कथं छिसं आर्ट्स कयाः म्ये नापं प्याखं स्यनेगु कुतः यानादिल। बिचय् समाजत छिसं द्वपं बियादिल। समाजया कारण, समाजया सोचया कारण चाहिँ जिं निरन्तरता बी मफुत। लिपा इहिपा धुंकाः तक जिं हानं निरन्तरता बीगु कुतः याना धकाः धयादिल। थुगु झ्वलय् छिसं गुरु थापना यानाः सुनापं संगीत सय्कादिया ले निरन्तरता बीगु निंतिं? न्हापालाक ला जिं चाहिँ गुरु धयाः चाहिँ जिं संगीतमा, भजनय् चाहिँ झी वरिष्ठ म्ये हालामि मथुरा महर्जनज्यू, वय्कः नाप जि भति भति स्यना खःसा चाहिँ वय्कः नाप चाहिँ खालि संगीत जक हल्का संगीत गय् यानाः म्ये हालेगु सिधा हे वय्कलं स्यनादीगु खःसा शिक्षा हे कयागु खःसा धाःसा जिं झी कलानिधि पुल्चोकय् दु, वरिष्ठ शास्त्रीय संगीत गुरु धनबहादुर गोपाली नाप जिं एकदम बांलाक स्यना। बांलाक शिक्षा चाहिँ जितः बिल, बियादिल, तर अबलय् तक नं जिं चाहिँ गय् यानाः म्ये हालेगु ले सा, गला त्यति साधना मगाः व टाइमय्। साधना यायेमाः धयागु मरु कि स्यंके वइ धयागु जुन का। जस्तै झीसं आखः ब्वनीबलय् स्यंके वइ नि, व ब्वंके ला सिल धइथें जू। तर थुके चाहिँ अथे मखु का। एकदम थःगु हे एकदमै निरन्तरता माः, न्हिं न्हिं साधना याये माल। व तरिका यायेमाः धयागु चाहिँ जिं थुइका कया, वसियां न्हापां चाहिँ जिं पद्मकन्या कलेजय् नं कयागु दु। वसियां न्हापां नं कया, कया चाहिँ अबलय् चाहिँ निरन्तरता बी मफुत। तर जिं गुरुयात नां तक नं ल्वःमंछु। अबलय् चाहिँ एकदम पहिला हे जुल नि सब। हजुर। लिपा छिसं गुरु थापना यानाः कलानिधिके धनबहादुर गोपाली सर नापं गु सय्कादिया धयादिल। न्हापा ब्वनागु शिक्षां उगु इलय् ग्वाहालि यात कि मयात? ए, एकदमै याः। धनबहादुर गुरु नाप जिं स्यना तयागु पति गुलि नं रेकर्ड दु, रेकर्ड याना तयागु पति व हे न्यनेगु खः, व हे न्यना तया। अले नाप नापं चाहिँ अले झी आः छगू चाहिँ व मजुइ नं फु, सकसिके लाःगु मजुइ नं फु। जिं चाहिँ मिजंत गुरु नाप जक अप्वः जिं कया मला। अले भतिचा सः चाहिँ मिस्तय् झीगु व हे मन्त धयाः चाहिँ हाकनं छम्ह निम्ह मेपिं अग्रजपिन्सं धयाः चाहिँ जिं चाहिँ हानं संगीता राणा प्रधान नाप चाहिँ, संगीता प्रधान राणा खः, खास चाहिँ प्रधानजु खः, वय्कः नं नेवाः हे खः। वय्कः नाप चाहिँ जिं थौं तक नं शास्त्रीय संगीत कयाच्वनागु दु शिक्षा। नकतिनि धयादिल, मिजंम्ह गुरुपाखें जक मजुयाः चाहिँ मिसाम्ह गुरु धकाः धयादिल नि। हजुर, हजुर। थापना याना धकाः। संगीत शिक्षा कायेके नं मिजं व मिसा धइगु जुइ ला? जु ला जुइ मखु, तर ग्रहण याइम्हय्सिके भर परे जुइ नि सा। हजुर। मला, जिके एकदमै मिजंतय्सं धाःसां नं जिके चाहिँ थःगु मिसापह नं जिं पिकायेमाः धइगु पति चाहिँ व शिक्षा चाहिँ थःम्हं पहिला हे दुसा चाहिँ जिल, ज्यू खः नि सा। सुरुंनिसें जिं ला मिजंत नाप हे हाला, अले मिजंतय्गु हे म्ये हे वय्कःपिन्सं नं स्यनादिल। थुगु म्ये स्यनेमाः धइगु जुल। अले आः चाहिँ थःम्हं मथू हे धायेमाल का। जि ला थःगु हे कमजोर थानाः गुरुपिनिगु नं मखु। अले न्हाचः धयाथें समाजत द्वपं नं मबिया कि समाजत द्वपं नं बीमाः। छाय्धाःसा जि उकिं नं हानं छकः लिउने ब्याक वनी। हजुर। जि चाहिँ छगू आः झीगु समाज ला एकदमै सांस्कृतिक दुगु पति, अले धिमे थाय् सिक्क यः छु, धिमे बाजं थाय् एकदम यः। जिगु त एकदमै, एकदमै घटना हे खः का थ्व चाहिँ। हजुर। अले जिगु थःगु त्वालय् चाहिँ जिं नं धिमे थाय् स्यने धाइबलय् चाहिँ वय्कःपिन्सं छु धयादिल धाःसा जितः, छं ब्याहा याना वनीगु मखु खःसा जक छन्त धिमे स्यने दइ, थ्व ला मिजंतय्सं जक स्यने दइ धाल छु। अले व चाहिँ त एकदमै पिन्च परे जुयाच्वंगु दु छु। अले व जुल, अले लिपा हानं मिस्तय्त नं स्यन, भौमस्तय्त तक नं स्यन, म्ह्याय्मस्तय्त नं, अले जि धाः वना छु अन। आः चाहिँ स्यं वा धाइ छु। तर धाः जक धाल, आः तक नं व थासय् चाहिँ झीगु समाज गय् धाःसा ब्याहा जुइ धुंकाः चाहिँ झीगु आः व थ्व झीथाय् च्वंम्ह मखु धइगु पति चाहिँ भावना दु। आः तक नं छाय् धाःसा ब्याहा जुइगुपिन्त आः तक नं मस्यंनि अन। मतलब ब्याहा मजूपिं भौमस्तय्त बरु स्यन, जिगु त्वालय् चाहिँ अथे जुयाच्वंगु दु मला, मस्यन। ब्याहा जुइ धुंकूपिन्त स्यं खः कि ब्याहा मजूपिन्त स्यं? ब्याहा मजूपिन्त जक आः स्यं। ब्याहा मजूपिं म्ह्याय्मस्तय्त चाहिँ स्यन मला। हजुर। ब्याहा जुया वने धुंकूपिन्त मस्यं। त्वालय् नं भौमस्तय्त स्यनाच्वंगु दु, स्यनाच्वंगु दु। कुतः याना दु कि मरु ले? हजुर? थःगु त्वालय्? ए, थःगु त्वालय्, जिमिगु त्वालय् चाहिँ थुकी स्यनाच्वंगु मरु का हानं। हजुर। अथे जुल का। अथे जुलिं थुकिपति स्यनाच्वंगु दुसा ला वंसां हे ज्यू खः। प्राइभेटं मस्त नाप नापं स्यनीगु ला दु हे दु, व धइगु छगू जिंके व समाज नं उकथं चाहिँ आः चाहिँ परिवर्तन जुयावःगु दु। अले गुलि तक वय्कःपिन्सं थ्व पाय्छि जू कि मजू धयाः नं झीसं धाये नं माःगु दु नि, मधाय्क ला सी मखु, अथे धाल नि, इच्छा दुपिन्त ला झीसं स्यनेमाः धयागु नि। आः भौमस्त व म्ह्याय्मस्त ब्याहा मजूपिं नाप ब्याहा जुइगुपिं छु पाले सा? मला। इच्छा शक्ति इच्छा शक्ति दःसा नं स्यनेमाः धइगु छगू जक खः। अले उकिया अथे चाहिँ, तर जि चाहिँ संगीतय् जक वनाच्वनागु दु, थौंकन्हय् वाद्यवादनय् चाहिँ मवना। हजुर, हजुर। साधना चाहिँ अप्वः हे माः धकाः छिसं न्हाचः नं धयादिल। थौंया इलय् गुलि ई चाहिँ फ्यानादिया संगीत साधनाया निंतिं? एकदमै पिहां वने म्वाः, एकदम इम्पोर्टेन्ट त छुं नं ज्या मरुसा ला न्ह्याबलें छेँय् साधना याये कुतः यानाच्वना। हजुर। झी व्यवहारय् च्वने धुनलें अझ आः थ्व लजगाःय् याना, ज्या याना, थुकिं लजगाःया रूपं जिं कयागु मरुनि, शौखया रूपं जक कयाच्वनागुलिं चाहिँ भ्यावे जुइबलय् न्ह्याबलें नं थ्व हे का। आः व मेगु छुं हे ज्या मरु, म्ये जक हालाच्वनेगु ज्या थें जुयाच्वंगु दु। हजुर। अले थःगु जीवन नं एकदम न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु दु। थ्व हे कथं नं जि सकसियां नं एकदम सुभाय् देछाना। जि चाहिँ एकदम श्रोता दर्शकपिन्त, न्यनामि भाजु मय्जुपिन्सं चाहिँ न्ह्याबलें न्हिला ख्वाः वः गंगा, न्ह्याबलें न्हिला ख्वाः वः धाइ छु। थ्व हे कि संगीतं हे जितः चाहिँ न्हिला ख्वाः वय्कातःगु दु थौं। छगू मेडिटेसन थें एकदम, जुयाच्वन। एकदम मेडिटेसन। मेन्टली एकदम पिसफुल जुइ, छिकपिन्सं नं यानादीसां नं ज्यू। हजुर। दकलय् न्हापा भजन हालाः हे संगीतपाखे पलाः न्ह्याके धकाः गु बिचाः यानादिल। उगु इलय् हालादीगु भजन लुमंके माल धाःसा छु भजन हालादिया? उगु इलय् थ्व भजन हालकि ला जितः हानं ख्वये वइ थें च्वं। हजुर। थ्व चाहिँ जिगु भजन ला मखु मला। न्हापा रमना दिदी नं हालादीगु दु, यक्वसिनं हालादीगु दु थ्व भजन चाहिँ। थ्व चाहिँ एकदमै जितः चाहिँ दुःख वइबलय् हालिगु खः। दुःख पिखे च्वइगु इलय् याये फइ मखु जिं धैर्य मनय्। दुःख पिखे च्वइगु इलय् याये फइ मखु जिं धैर्य भने जीवन केवल दुःख जाःगु अनुभव जक हे तइगु इलय्, जीवन केवल दुःख जाःगु अनुभव जक हे तइगु इलय्, भगवान छपिं लुमना वइगु बुद्धं शरणं गच्छामि। भगवान छपिं लुमना वइगु बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। दुःखपिखे च्वइगु इलय्। गु थुगु म्ये हालादिल, श्रद्धेय झी रमणा जुं हालादीगु म्ये छिसं हालादिल। उगु म्ये न्यंकादीगु झ्वलय् छि तसकं भावुक नं जुयादिल। छु लुमनाः चाहिँ अपाय्सकं भावुक जुयादीगु खः? पहिला ला थ्व म्ये चाहिँ रमणा दिदी जक मखु, यक्वसिनं रेकर्ड हे यानातःगु दु। हजुर। थ्व जिं स्वयेबलय् झी संगीता शाक्यजुं नं हालादीगु दु थें च्वं मला। हजुर। थ्व म्ये चाहिँ, थ्व म्ये एकदमै दुःखपिखे लुइबलय् थुके धयातःगु नि, दुःखपिखे नं झीत गबलें गबलें वइ नि सा। हजुर। दुःखया मार वइ धाइ नि भगवान बुद्धं नं। व मार वइबलय् चाहिँ झीसं चाहिँ भगवान बुद्धया लुमंके यात थ्व। व दुःखपिखे जुल मला। हजुर। छित नं छुं अय् दुःख जू दु कि, गु थ्व म्ये हाःबलय् छिसं लुमंकादिल मला। उकिं चाहिँ भावविह्वल नं जुयादिल छि। एकदम, एकदमै खः। छाय्धाःसा थ्व मानव जातित, सुं मनूत नं दुःख मवः धइगु चाहिँ जिं ला आःतक छम्ह नं दइ हे मखु। हजुर। गुलि तक थःम्हं सह याये फु, मेपिन्त प्रकट मयाइपिं व दइ याइपिं जक जुइगु खः मला। हजुर। जिं आःतक गुलि नं मनूत नाप एट्याच यानागु दु मला, हजुर। कन्भर्सेसन जुयाच्वंगु दु। व दक्वसित हे वइच्वंगु दु, गुलि वये जिं धाये नि, गुलि तक सह याये फइ मफइ व प्रकट याये धाये मधाये जक खः। सकसितं नं, गुपिन्त छगू जक दुःख वइ खःसा गुपिन्त प्यखें नं च्यू वइ धाल नि थुके नं, प्यखें नं मार हे वइ छु। व टाइमय् चाहिँ जिं सय्कागु पति म्ये खः छु। हजुर। तर आः छु छु दुःख वल ले धयागु ला आः ला जिं ला ल्वः नं मने धुंकल छु। तर अथे खःसां नं जिं सह यानागु खँ चाहिँ द लुमंनि मला। हजुर। आः नं व खँ लुमंकाः चाहिँ, तर व दुःखं चाहिँ जितः यक्व शिक्षा प्राप्त जुल छु। हजुर। संगीतया क्षेत्रय् आबद्ध जुइगु निंतिं चाहिँ छिसं संघर्ष यानादीमाःगु खः कि वा जीवनय् थीथी कथंया चाहिँ दुःख पीडात चाहिँ स्वाः वःगु खः? जीवनय् दुःख पीडात स्वाः वःगु का। थ्व संगीत ला जिं व दुःख पीडा ल्वःमंकेत जक जिं आः थुके हाकनं पलाः तयागु धायेमाल का। हजुर। थःत न्हापांनिसें ययाच्वंगु नं जुल, एकदम शौकया विषय नं खः जुल। अले थ्व संगीतं चाहिँ झीत मेडिटेसन नं याइ धाःगु नं जिं यक्व न्यनातयागु दु। हजुर। अले भगवानथाय् वंकि झी एकचित्तं भगवानत जक नां काल कि, ध्यान उके जक वंकि झी दुःख ल्वःमनी। व हे हिसाबं जक जि थुके वयागु धायेमाल का। हजुर। संगीत ला सय्कादिल। हजुर। दकलय् न्हापां म्ये रेकर्ड जुइ धुंकाःया अनुभव गथे जुल, छित गथे ताल? ओहो, व ज्ञान मरुबलय् चाहिँ एकदम, ओहो, जिं ला गय् म्ये हाले फु खन का धयागु अय् फिल जुइ खनी मला। तर जब थःम्हं पुरा डिपली वनाः चाहिँ थ्व म्ये ला थथे खनी का धयाः सिल कि नि, आः ला त्यति the record याये त्यति माः छु। एकदम छपु निपु जक हे मला। हजुर। एकदम ठीक जुल ला धइथें च्वन कि व न्हापा चाहिँ एकदम हतार जू। एकदमै हतार। आः व टाइमय् ला मस्यूनि सा म्ये हाले। हजुर। सलं म्ये हाल कि सः पिहां वल कि जिल थें तायु का। आः गला गुलि चाःहिके माः मला। गलायात सास त गन रोके याउ, गबलय् फ्लो याउ, गन धाय्क, मतलब भावं नं झीसं म्ये हाले माः धयागु आः चाहिँ नि थुल का। न्हापा चाहिँ जस्ट म्ये जक हाल्यु। आः चाहिँ व चाहिँ मखु कि झी दुने पीडा नं झीसं प्वखय् यायेमाली, गबलें खुसी नं प्वखय् यायेमाली मला, गबलें तं नं वय्का भतिचा हल्का थथे खः ला झट्ट धायेमाली नि। व भाव खः झीगु छगू म्ये प्रकट यायेगु पति भाव खः धयाः चाहिँ थिल। अबलय् चाहिँ आः चाहिँ हथाय् मचाया रेकर्ड यायेत चाहिँ पूर्ण रूपं ज्ञान ला प्राप्त मजूनि, थुलि चाहिँ थुल का जिं। हजुर, न्हापा सिबें चाहिँ अल्प ज्ञान सिबें नं छुं ज्ञान दुगु चाहिँ छित महसुस जुल का। व चाहिँ एकदमै महसुस जुल। व नाप नापं आः थीथी ज्याझ्वलय् छित सः नं ति। हजुर। स्टेजय् नं पर्फर्म यायेत धयादी। स्टेज पर्फर्म चाहिँ दकले न्हापा गबलय् यानादिया, गन यानादिया? स्टेज पर्फर्म चाहिँ जिं यानागु चाहिँ जिं ला छकलं हे धायेमाःसा नगरपालिकां याःबलय्, झी न्हूदँया भिन्तुनाबलय् याइ नि। हजुर। बसन्तपुरय्। अबलय् जिं हालागु। एकदमै रहर, एकदमै स्टेजय् हाले जक रहर छु हानं जितः चाहिँ। हजुर। छौ दुःखं वयासां नं, तर छौ रहर चाहिँ स्टेजय् हालेगु चाहिँ न्हापां चाहिँ रहर का। स्टेजय् प्याखं ल्हुइगु व रहर चाहिँ दु मला। हजुर। अले न्हूदँया भिन्तुनाबलय् चाहिँ अबलय् जिं जिगु न्हापां रेकर्ड जूपति, न्ह्यइपुसे च्वंपति म्ये। धात्थें जितः यःगु खःसा मन छकः उलाक्यं, धात्थें जितः यःगु खःसा मन छकः उलाक्यं। कर्पिनि सुयां मखु, कर्पिनि सुयां मखु, जिम्ह हे छ जुयाक्यं, यजु जिम्ह हे छ जुयाक्यं, जिम्ह हे छ जुयाक्यं। थ्व हे म्ये हालागु खः। थ्व म्ये हालागु मखु थें ताइ वल भाइ, आः चाहिँ जितः। हजुर। थ्व चाहिँ रोमान्टिक म्ये न्हापांगु जिगु पति, हजुर, एल्बमयु। रेकर्ड नं यानादिल, अले हजुर। मासया दथुइ म्ये नं न्यंकादिल, नाप नापं भिजुअलाइज नं यानादिल। हजुर, हजुर, थ्व रेकर्ड यायेगु, भिजुअलाइज यायेगु व स्टेज पर्फर्म यायेबलय् चाहिँ छु पाः? Oh my God, यक्व पाः नि। रेकर्ड यायेबलय् ला न्हापा न्हापा चाहिँ वान टेक, वान टेक याये मज्यू धाइ मला। हजुर। आः ला गुलि टेक यानाः नं याये दु मला। आः थःत मिले मजुल, दाइ मिले मजुल धाये दु मला। आः जिगु सः मजिल धाये नं जिल। हजुर। अले, ओहो, आः सरपिन्सं नं धाइ, वय्कःपिन्सं नं, अहँ, मजिल, मजिल, छं हाइलय् मवन धाल, गबलें लोलय् जुल ला, ए, गय् यानाः हालागु धाल। न्ह्यागु नं मिले याये ज्यू छु उके चाहिँ। हजुर। अले आः स्टेजय् वनेबलय् ला गन आः मजिल मजिल धाये जिल, मजिल नि। अब अय्‌जुया एकदमै फरक। स्टेजय् वनेबलय् चाहिँ अःपु खः वा मखु, थाकु? स्टेजय् वनेबलय् थाकु धाल का। मखु, व रेकर्ड यायेबलय् नं थाकु, छाय्‌धाःसा झीसं ला सुरुबलय् प्र्याक्टिस यायेमाल। यक्व टेक नं ला काये मजिल। एकदम आः झी आत्मीयता दुपिं दाइपिन्सं हेल्प याइपिं दुसा धकाः ले एक काम माल। मखुसा ला अन ला घण्टायु झीसं पुलाः ध्यबा पुलाः रेकर्ड यायेमाल, व नं मिले मजू। एकदम उके नं माः, तर व स्वयाः नं पर्फर्मेन्स यायेबलय् चाहिँ वान टेकं हे ओके यायेमाःगु जुयाः चाहिँ यक्व झीसं चाहिँ मेहनत यानाः छेँ प्र्याक्टिस यानाः वनेमाःगु जुल। अले गुलि थःम्हं प्र्याक्टिस यानाः वन, उलि मजा वइ छु, अन हालेबलय् कन्फिडेन्स नं वइ। अले मनूतय्‌त नं स्वइपिं दर्शकपिन्त नं न्ह्यइपु ताइ, अले दुने भावं नं थःम्हं म्ये हालेमाल। व दक्व हे वइ खन का, गुलि झीसं चाहिँ साधना याना यंकल। आवाज नं मिठो, एकदम मिठास दइ। मिठास नं वइ खनी का। द चाहिँ तर अथे खःसां नं, न्ह्याम्हेसिगु म्ये हाःसां नं अथवा जिगु म्ये हाःसां नं स्टेज पर्फर्मेन्सया चाहिँ न्ह्याः। अति न्ह्यइपुगु जुल। न्ह्यइपुगु जुल, हजुर। हजुर, अडियन्सपिनिगु नं व प्रतिक्रिया तप्यंक हे खनीगु जुल, मखु ला? हजुर, हजुर। एकदम बांलाक, एकदम ताली नं थानाबी, अले क्वहां वय्‌कलं, ओहो, गय् बांलाक हः, गय् बांलाक धाइबलय् थःत दक्वसिबय् एकदम आनन्द वइ। हजुर, आनन्द वइ का मनय्, जिं याना धाइ, उकिया लागि खः झीसं ज्या याये नं थ्व संगीतय् नं। हजुर, गु छिसं धयादिल, जि ला शौखया लागि जक वइगु खः धकाः, मखु ला? हजुर। सो व्यावसायिक रूपं न्ह्याः वनेगु बिचाः दु कि मरु? व्यावसायिक रूपं ला वनेत अझ नं थाकु नि। मला, वने धाःसा ला फइ, तर द व्यावसायिक रूपं ला गन थ्यनी, समय नं गन साथ बी, ई नं गन तक यंकल, वन धाःसा ला फन फइ, यात धाःसा, मेगु झीसं छुं नं ध्यान मतसे याये फय्के माल, थुके जक गथे कि आः झीसं रेकर्ड याये माल, रेकर्डया लागि खर्च वनीगु जुल, मला। एकदम, नाप नापं भिजुअलाइज नं याये माःगु दु। थौंकन्हय् भिजुअलाइज जक मखु, भिजुअल, व भिडियो दय्के धुंकाः प्रिमियरया पति छगू लहर नं वयाच्वंगु दु, मला। उकिया पति आर्थिक व्यवस्थापन गुकथं जुयाच्वंगु दु, अन व खर्च ला जुल, उकिया पति रिटर्न वइ कि मवइ? थुकिया लागि चाहिँ जिगु बिचारं रिटर्न ला एकदमै कम हे जक मनूतय्सं कयाच्वंगु दु थौंकन्हय्। अले सकसियां नं छु धाःसा झी भाषा थौंकन्हय् चाहिँ एकदम माया याना हयाच्वंगु दु। नेपाल भाषायात चाहिँ थौंकन्हय् ला एकदम वाइँ वाइँ हे वइच्वंगु दु ला, झीसं चाहिँ एकदम, एकदम हे वइच्वंगु दु। कम्पिटिसन आः चाहिँ मजा वइ जुल का जुनि। हजुर। कम्पिटिसन याइबलय् मला, ए, व छपु म्ये धाल, व छपु धाल का, आः छौं मरुसा जिगु दु, उइ मरुसा व मरु मला, छौंसियां जिगु बांलाः। आः चाहिँ कम्पिटिसन चाहिँ भावना नं तयाः चाहिँ याइबलय्, तर स्वस्थ कम्पिटिसन धाइ नि, हजुर। जिं नं बांलाके, आः लय् चिनादीपिं वइपिं वय्कःपिन्सं नं, अग्रजपिन्सं नं, वय्कःपिनि जुल, म्ये च्वइपिन्सं जुल। न्हापासा चाहिँ एकदम साहित्यिक वर्ड धाइ नि, आः छौ शब्दं चाहिँ मेगु अर्थ नं लगे जुइ अथवा दुने भावं गय् किसिमं सीमरेक भाव बिम्ब, प्रतिबिम्ब छ्यले याइत। थ्व म्ये नं जिगु चाहिँ डाइरेक्ट म्ये जुल नि, छिसं याद यानादी कि मयाः ला। हजुर। कतामरिया रूप छंगु धया, तप्यंकया। अले शृंगारिक रस जुल। हजुर, हजुर। अले अन्तरा नं अथे दु कि, सिधाय् छं मस्वःगु खःसा गय् यानाः सिल धाःपति नं थुके नं दु। हजुर। पूवंक जिं म्ये चाहिँ माला छिकपिन्सं चाहिँ न्यनादीत इनाप याना दर्शकपिन्त चाहिँ, कतामरि धाःगु एल्बमय् दु। कतामरि म्ये एल्बम चाहिँ नकतिनि जिं थ्व विमोचन यानागुपति जुल। न्हाचः जिं म्ये नं न्यंका ला। हजुर। भतिचा कतामरिया रूप छंगु द थ्व वरिष्ठ झी ख्यालि जुजु मदनकृष्ण श्रेष्ठज्यू नाप जिं हालागु थुगु म्ये, न्हापांगु म्ये वय्कः नाप जिं हालागु थ्व कतामरि एल्बम छिकपिन्सं स्वयादी फइ, युट्युबय् नं दु, थुकेयु प्यपु म्ये ला भिजुअल याये धुन। अले मेगु चाहिँ महिना नि बाकी दनि, मेगु मेगु चाहिँ, अले थुके दु चाहिँ कतामरि म्ये न्हापालाक जिं तयागु खःसा चाहिँ, अले खुया खुया दु, राजमति दु, खुया खुया चाहिँ लय् जुगल डंगोलजुयु खःसा सुरोजवीर बज्राचार्यजुं नं च्वयादीगु। अले राजमति पानवती धाःगु थुगु म्ये नं, राजमति पानवती तुयु मति हिसिमति रे, राजमति पानवती तुयु मति हिसिमति रे, जिपिं जक छुकं लिफः छकः स्व रे, जिपिं जक छुकं लिफः छकः स्व रे। थुगु म्ये नं जिं स्टेजय् हालेत दय्कातयागु, अप्वः चाहिँ जिं स्टेजय् हालेगु इच्छा जूलिं स्टेजय् हालेत दय्कातयागु। थुगु म्ये चाहिँ च्वमि भाजु नं, अले लय् चिनामि नं गोविन्द ह्युमतज्यू खः। अले जीवित जल्मीज्यूं नं चाहिँ एरेन्ज यानादीगु। अले स्वां धइगु थ्वयेत मखु धाःगु थुगु म्ये चाहिँ च्वमि जनकवि दुर्गालाल श्रेष्ठज्यूं नं च्वयादीगु। अले लय् चिनादीगु चाहिँ गुज्जे मालाकार, अले बाजं ग्वसाः चाहिँ हरेशरण स्यामीज्यूं नं यानादीगु। अले बिन्ति दु, थ्व चाहिँ राष्ट्रिय म्ये खः। च्वमि भाजु सुरेन्द्र तुलाधर, अले लय् नील शाक्य, बाजं ग्वसाः भूपेन्द्र बज्राचार्यज्यू। छकः जिं सर्र धाये, भतिचा टाइम थुके वनी थें जुल। छिं धाइ मते, जिं धाये नि। अले छं स्वयेवं मुखु ब्यना धाःगु थुगु म्ये नं जिगु एकदमै न्हू खः। थुके चाहिँ जिं भिजुअल मदय्का नि। चन्देश्वरी महर्जनज्यूं नं च्वयादीगु। अले लय् व बाजं ग्वसाः चाहिँ अनिल तुलाधरज्यूं नं यानादीगु। अले म्हिगः भ्वजय् अय्लाः लुना थुगु म्ये चाहिँ च्वमि व लय् चाहिँ पूर्णकाजी ज्यापु। अले बाजं ग्वसाः चाहिँ जुगल डंगोल। अले बैस बैमानी थुगु म्ये नं जिं चाहिँ यक्व स्टेजय् हाले धुन, छिकपिन्सं न्यनादिल जुइमाः। अले युट्युबय् नं दु। थ्व चाहिँ लिरिकल भिडियो चाहिँ जिं दय्कातयागु दु, अले भिडियो चाहिँ मखु। च्वमि व लय् चिनामि नील शाक्यज्यू, अले बाजं ग्वसाः भूपेन्द्र बज्राचार्य, अले मकः जन्म काइ धकाः थ्व नं जिं एकदमै म्ये हाले मसःबलय् चाहिँ वय्कःपिन्सं हौसला ब्यूगु दु। थ्व म्ये हाय्काः चाहिँ च्वमि पवन जोशीज्यू, अले लय् चिना वरिष्ठ, वय्कः वरिष्ठ पत्रकार नं खः, म्ये च्वमि नं, डाइरेक्टर नं खः, वय्कः एकदम मल्टी ट्यालेन्ट खः। लय् व बाजं ग्वसाः चाहिँ अनिल तुलाधरज्यू नं, अले गय् जक ख्याया मांम्ह दाइचा थ्व चाहिँ मोहन शाक्यज्यू नाप हालागु खः। वय्कलं अफर यानाः थ्व म्ये चाहिँ जिगु मखु वास्तवय्, मतलब जिं लगानी यानागु मखु धायेत्यनागु का ला। हजुर। वय्कःपिन्सं चाहिँ हालेत चाहिँ अवसर चूलाका ब्यू, यक्व यक्व सुभाय् देछाना। थ्व नं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठज्यूं नं च्वयादीगु खःसा, अले लय् मनराजा नकर्मीज्यूं नं यानादीगु, अले बाजं ग्वसाः चाहिँ हरिशरण स्यामीज्यूं नं यानादीगु, छिकपिन्सं स्वयादी फइ, कतामरि धाःगु। अले थुसिया न्ह्यःया छकूचा नं धाये शकुन्तला जी। थुसिया न्ह्यः चाहिँ जिं थ्व स्वनिगःया नेवाः धाःगुपति पिकानु। स्वनिगःया नेवालय् थुके चाहिँ जिं म्ये न्हय्पु दु। न्हय्पु दुसां नं अले ट्र्याक व अले ट्र्याक छौ, अले स्याक्सोफोन नं छौ चाहिँ जिं तयादीगु। खुपु जक म्ये। खुपु म्येलय् स्याक्सोफोन छपु तयागु दु खःसा, अले छपु चाहिँ नकतिनि ह्वःगु छफ्वः स्वांयागु चाहिँ ट्र्याक तयागु दु का। ट्र्याक नं छिकपिन्सं थ्व यक्वसिनं यंकूगु दु, उके स्वयादी फइ। आः थौंकन्हय् धाःसा थुकियापति चाहिँ चलन मदये धुंकूगुलिं चाहिँ भतिचा थाकुइ फु। हजुर। थ्व म्ये नं छिकपिन्सं युट्युबय् स्वयादी फइ, धात्थें जितः यःगु खःसा। व दक्वं चाहिँ छिगु शौक कथं हे वःगु दु, व्यवसायकरण चाहिँ मखु। अहँ। व्यक्तिगत खर्च। सुनां स्पोन्सर यानादीगु दु कि? भिजुअलय् छपु स्पोन्सर यानाबियादीगु दु। हजुर। छपु स्पोन्सर यानाबियादीगु दु। व चाहिँ बिन्ति दु धाःपति म्ये, राष्ट्रिय म्ये। हजुर। राष्ट्रिय म्ये नं एकदमै यः। राष्ट्रिय म्ये चाहिँ व छपु चाहिँ भिजुअल, व नं वय्कलं हे छाय् खः, गय् इच्छा दया खः कि वय्कलं हे जिं सुइत नं द यानाब्यु धाये चाहिँ द थःत अड फिल जू। छाय् धाःसा वय्कःपिन्त नं बाहेक छुं दइ मखु। अले झीथाय् करोडपति अरबपतिपिन्सं थुके वास्ता याइ मखु, मखु ला। हजुर। अले भचा भचा दुपिन्सं नं आः वय्कःपिन्त नं छु धाये धइथें जुइ छु। आः थःपिन्सं छुं यानाबी फु नं मखु। आः द चाहिँ हानं, मतलब, आः थःम्हं छुं बी मफुत कि धाये नं अप्ठ्यारो लगे जू। अय्जुयाः जिं सुइत नं गबलें नं मधाये। वय्कलं हे फोन यानाः चाहिँ छगू दय्काबी धाल, अले ओके धयाः चाहिँ वय्कलं दय्काबिल। अले थ्व म्ये चाहिँ सुरेन्द्र तुलाधरज्यूं नं च्वयादीगु, अले नील शाक्यज्यूं नं लय् चिनादीगु का। अले वय्कलं चाहिँ, मखु सुइत नं धाये म्वाः धाःगु दु। अय्जुयाः चाहिँ नां चाहिँ धाये मखु। हजुर। वय्कलं चाहिँ छकः चाहिँ न्यंकादिसँ ले। राष्ट्रभक्त म्ये जू धयादिउ नि। ए, धर्म थ्व हे खः, कर्म थ्व हे देशया निंतिं। मां हानं न्ह्याः वने पासा सकलें झीपिं, बलिदान हे बीमाःसां न्हिला बियावने। थ्व चाहिँ आः न्हूम्येयागुली एकदम एट्याच जुयाच्वंगुलिं चाहिँ पूवंक चाहिँ आः भिडियो हे स्वयेगु जुइ, मखु ला। हजुर, हजुर, हजुर। युट्युबपाखें व स्वयेगु हे जुइगु जुइ। थन छत्वाःचा न्यंसां अन पूवंक हजुर, हजुर। स्वकुमिपिन्सं नं न्यनादी धकाः भलसा कयाच्वना। नापं छिसं सञ्चारकर्मी कथं नं ज्याखँ न्ह्याकाच्वनादीगु दु। हजुर, हजुर। जिं नं म्ये हाले सः धकाः नेवाः एफएमय् चाहिँ छिसं ज्याझ्वः नं न्ह्याकाच्वनादीगु दु। हजुर। थ्व धयागु ला झीगु संगीत नापं मांभाय्‌यात मतिना यायेगु कथं हे छिसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकादीगु जुइमाः। सञ्चारकर्मीपाखें चाहिँ छिगु पलाः गुकथं न्ह्याःगु खः, व छकः नं कनादिसँ ले। न्हिलि हे जुइ ला, पासापिं नं अथवा न्यनीपिं वय्कःपिं श्रोतापिं नं द न्ह्यागुं यायेगु इच्छा दइ छु, एकदमै इच्छा दु नि। छगुलिं हे जक मखु, द न्ह्यागु नं याये नं फु नं धयागु द चाहिँ आँट वः छु न्ह्यागु चिज हे नं। हजुर। प्रस्ताव वल कि नाइ धाये मफु खः? मफु, मखु, प्रस्ताव वल कि मखु, द इच्छा हे दु। पेन्टिङ याये नं सः जिं ला। हजुर। पेन्टिङ याये नं सः, न्हापा अले सिलाइ नं याये सः छु। द, मतलब, कपालय् पेन्टिङ याये, हानं छेँ पेन्टिङ मखु कि, पेन्टिङ याये नं सः मला। हजुर, हजुर। अले सिलाइ याये नं सः। न्ह्यागु चिज नं द एकदम खेलकुदय् नं उति हे इच्छा दु। तर अले थ्व हे छगू जक याये धयाः चाहिँ जिं आःतक ज्वना हे मरुथें च्वन छु। अले रेडियो न्यनेबलय् चाहिँ द अबलय् चाहिँ मचाबलय् चाहिँ रेडियो गय् यानाः हाली धयागु चाहिँ खुब अथे जुइ छु। अले रेडियो चाहिँ आः जि थन चाहिँ रेडियोलय् जिं नये वयागु धयागु चाहिँ द अबलय् चाहिँ इच्छा खः। आः गन वनाः छु जुइ धयागु छुं हे मस्यू मला। अले फेसबुकय् तुं आः एकदम भाषाप्रति नं उलि माया का। भाषाप्रति चाहिँ गय् जुयाः द माया बढे जू धाःसा, जि 4 क्लास ब्वनाबलय् चाहिँ जिले मदन स्मारक स्कुलय् ब्वना। मदन स्मारक स्कुलय् चाहिँ छु जुल धाःसा, जि 4 क्लास ब्वनाबलय् चाहिँ हेडमिसं हे वयाः चाहिँ थन चाहिँ छं नेवाः भाय् ल्हाये मरु छं। नेवाः भाय् ल्हात कि छन्त थन लिकाना छ्वये धयाः धाल छु। खँय् भाय् ल्हाये माःगु छु, अन खँय् भाय् ल्हाये माः धाःबलय्, आः अबलय् ला छु स्यू, ख्वया सुंक क्लासय् तुं वना, अले छेँय् वनाः चाहिँ बाःयात छु धाये धाःसा, अन ला नेवाः भाय् ल्हाये मते धाःगु बा, खँय् भाय् जक ल्हाः धाःगु द, खँय् भाय् ल्हाये मवः धयाः धया छु। झी ला छेँय् नेवाः भाय् ल्हाइ। अले अय् धाइबलय् चाहिँ अय्सा छं आः खँय् भाय् ल्हाः ले सा, खँय् भाय् ल्हाः, इपिं नाप नापं खँय् भाय् ल्हाः धाल। अले अबलय्‌निसें चाहिँ जिं नेवाः भाय् एकदमै कम ल्हानागु छु। आः छाय् धाःसा झीथाय् नेवाः भाय् ल्हात कि ला थथे याइ, अय् याइ धयागु आः सिल नि, ज्या मवः धयाः नं सिल। अले एकदम प्रष्ट जिं खस नेपाली भाषा ल्हाना कि, नेपाली भाषा थुलि बांलाक ल्हाना कि, सुनानं द नेवाः भाय्, नेवाः खः धयाः सुनां मधाल का व टाइमय् ला। हजुर। जि कलेज ब्वनाबलय् द सुनानं नेवाः धाइ मखु का, झीथाय् थःगु त्वालय् वल धायेवं ला सिल मला। हजुर, तर हजुर। खःसां नं मेमेपिं पासापिं नापलात कि ला खँय् भाय् ल्हात। अले ए छ नेवाः धयाः मस्यू वाइ धयाः, छ ला ठकुरी धयाः ज्वनागु धयाः धाइगु छु व टाइमय् चाहिँ। तर अले अय् जुयाः चाहिँ लिपा चाहिँ, अले पासापिन्सं चाहिँ आः झीगु पद्मकन्या वनाबलय् चाहिँ पलेस्वां पुचः धाःगु छगू पुचः अन दु। अले व उके चाहिँ जि कोषाध्यक्षया रूपं चाहिँ वय्कःपिन्सं ज्या या धयाः धाल। तर जिमिसं चाहिँ छुं नं ज्या याये मफुत अबलय् चाहिँ, पलेस्वां पुचलय् चाहिँ। अले अबलय्‌निसें सिल कि ए झीगु पति नं संगठन दु खनिसा, नेवाः भाय् ल्हाये नं ज्यू खनी, च्वये नं ज्यू खनी। झीसं च्वल ल्हात धाःसा चाहिँ दाइ ल्हाइ धयागु चाहिँ, आः किताब यंकी मला, व अय् दक्व जिं न्यनातयागु दु। रेडियो, हजुर। इभन रेडियो जक बाःनं न्यनीबलय् नं चिसः यानाः न्यनी छु। आः व छाय् धयाः चाहिँ जिं नं मसिल मला। अले बाःनं हानं अबलय् मेमेत नं न्यंकूसा ला झीत म्ये अबलय् वइगु जुइ मला। छु न्यनी धाःसा बाःनं समाचार। हजुर। समाचार छगू जक न्यनी मला, समाचार न्यनी। अले समाचार न्यनी, अले अबलय् चाहिँ हानं छगू चाहिँ परिवार नियोजनया एड वये धुंकाः जक न्यनी। व चाहिँ जितः कण्ठ वइ छु। तसकं न्हिला मास्ति व चाहिँ छौ एकदम न्ह्यइपु सः आः कन्की चाहिँ। अले व चाहिँ जिं हाला जुइगु छु व नं, व नं हाला जुइबलय् चाहिँ मांनं चाहिँ ब्वःबी बानं। अबलय् ला झी एकदम लजाय् जुइ मला मांपिन्त। अले रेडियों ला धाइसा जिं नं ला धाये जिल नि। मला जिं नं उबलय् चाहिँ व खँ जुल का। अले पद्मकन्या वनाबलय् चाहिँ आः थ्व नेवाः भाषां चाहिँ झीसं याये दु खनी धयाः चाहिँ अले ठ्याक्क अले फेसबुक नं वल। फेसबुकय् पाखें नं जिं एकदम नेवाः खँ चाहिँ एकदम थःगु भाषाप्रति चाहिँ जिं च्वयेगु याना। च्वयेबलय् चाहिँ अले नेवाः एफएम नं आः थ्व भाषाप्रति एकदमै माया दुम्ह ति खनी। थुइत चाहिँ आः नेवाः एफएम चले याके माल धयाः चाहिँ वय्कःपिन्सं हे छौ ग्रुपय् सालाकाल। सुरुबलय् चाहिँ एकदमै ग्यात, व ग्रुपय् छाय् साउ, सुनां मिजंतय्सं ख्याःखी यायेत्यंगु खः ला अथें धयाः चाहिँ अले धात्थें खः ला धाइ नि, धात्थें खः ला। अले फागुनपट्टि लाःबलय् चाहिँ अले फागुनं हे चले याः धाःगु का। हजुर, हजुर। रेडियो चाहिँ। अले फागुनं मखु दाइ, जि आः वैशाखं जक वये, न्हू सालं जक वयेबलय् भचा न्ह्यइपुसे नं च्वनी। 76 वैशाख 5 गते चाहिँ, 76 6 गते चले यानागु का जि अबलय् चाहिँ। हजुर। गुके छिसं जिं नं म्ये हाले सः धकाः ज्याझ्वः न्ह्याकादिल। न्यनामिपिन्सं नं ब्वति कयाः म्ये हालीगु जुल। हजुर, हजुर। वय्कःपिन्सं थः सः थें कुतः याइगु जुल। छम्ह म्ये हालामि नाप ज्याझ्वःस ब्वति कयाः म्ये हालाः न्यंकादीबलय् वय्कःपिनिगु अनुभव चाहिँ गथे दु? वय्कःपिन्सं चाहिँ छु खँ चाहिँ न्यंकादी, छु धयादी, व छकः नं कनादिसँ ले। वय्कःपिं ला एकदमै खुसी जुयाः हे आः तक जिं चले याये नं फयाच्वंगु दु। मला वय्कःपिन्त छु पीर धाःसा थ्व ज्याझ्वः चाहिँ बन्द जुइ। जिगु ज्याझ्वः जक मखु कि, यक्व झीगु श्रोतापिं दु, लिसनरत दु। छुं नं ज्याझ्वः झीगु नेवाः ख्यलय् चाहिँ जुयाच्वंगु ज्याझ्वः चाहिँ दी मज्यू। हजुर। व धयाः चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ न्यनाच्वनी, सुनानं फोन याना महल कि वय्कःपिं चाहिँ एकदम एटेन्सनय् च्वनाच्वनी चाहिँ, व मखुसा व, व मखुसा व, व हे दक्वसिबय् बांलाः पक्ष झीगु नेवाःतय् व हे। न्यनामि पुचः नं दुगु जुल। हजुर, न्यनामि पुचः नं दु। वय्कःपिनिगु व बांलाः पक्ष धयाः व का। अले झीत चाहिँ उकिं चाहिँ आः तक वयाः वय्कःपिन्सं यानाः जिं नं आः म्ये हाले सल। छाय् वय्कःपिनिगु निंतिं नं जिं म्ये न्यनाबी माल। हजुर। म्ये न्यनेगु एकदम बानी याये माल, दक्वसिनं म्ये न्यने माल। वय्कःपिन्सं छु म्ये हाली, छु म्ये हाली, व ला मसिल। अले व म्ये न्यनेगु बानी जुयाः नं अले वय्कःपिं नं एकदम बांलाना वइच्वंगु दु छु म्ये हालेगुलिइ। हजुर। छकः चाहिँ आः जिं नं स्यनेगु जुल, जिं नं सःगु खँ स्यनेगु जुल। अले छगू हे जक म्ये न्यनादिसँ धकाः जिं नं स्यना यंकेबलय् चाहिँ थौंकन्हय् वय्कःपिं एकदमै बांलाक न्हापांसा, जिं, के अरे, गंगाजु छगू जिं चिबाखं कने ला, अथे धाइ, गुपिसं कविता कने ला, गुपिसं छु कने ला धाइ, छु छु कनेगु धाइच्वनी जु, व म्ये हाले मवया चाहिँ। हजुर। तर थौंकन्हय् चाहिँ वय्कःपिसं अथे धयादी मखु कि, एकदम जिगु ज्याझ्वलय् चाहिँ म्ये हालेगु निंतिं छगू लाइन सां अथवा स्थायी अन्तरा मवःसा छगू लाइन जक सां हालेत चाहिँ एकदमै बांलाक हालादीपिं दु वय्कःपिन्सं नं। आः व म्ये हालीपिंसियां नं बांलाक हालीपिं ला यक्व हे दु, तर थःगु म्ये नं हाले सय्के माल। हजुर, पक्कै नं। हजुर। थः नाप नापं वय्कःपिनिगु नं प्रगति जुयाच्वंगु एकदम ताय्कादीगु दु, हजुर। जु हे जुल मला। हजुर। संगीत ख्यलय् सकसिगु हे म्ये न्यनाः हे झीसं सय्केगु जुइ नि सा। हजुर, हजुर। छितः चाहिँ अतिकं यःम्ह म्ये हालामि चाहिँ सु जुयादी? दल झीगु नेवाः ख्यलय् धायेगु खःसा ला निशा देसार जुल, अले संगीता अग्रज, संगीता दिदी जुल, रमना दिदी जुल, अझ आः मेपिं नं दु जुइसाथ, तर यक्व यःगु चाहिँ निशाजी हे खः। निशाजी, संगीता दिदी, वय्कः स्वम्ह अग्रजपिं। हजुर। अले शास्त्रीयलय् धायेमाल धाःसा झीथाय् आः एकदमै लोकप्रिय शास्त्रीय संगीत गुरुमाज्यू, अग्रज गुरुमा, वय्कः संगीता प्रधान राणाज्यू एकदमै यः द। वय्कःया म्ये न्यंकादी माल धाःसा न्यंकादी फइ? नेपाली का तर। सुस्त सुस्त मन्द मुस्कान सम्झनाका पानाभरि, सुस्त सुस्त मन्द मुस्कान सम्झनाका पानाभरि सजाएर राख्न खोजेँ मनको बह थरी थरी, मनको बह थरी थरी, सुस्त सुस्त मन्द मुस्कान। जिन्दगीका आयामहरू अन्तस्करणको धुन सम्हालेर राख्न सकौँ मानवताको प्रगतिका पाइला बढुन्। क्षितिज धरती, क्षितिज सागर छुन, ममताको बिगुल फुकौँ। आकाश धरती जुन, सुस्त सुस्त मन्द मुस्कान। छिसं थःगु इच्छा दःसा नं, हजुर। गु उमेरय् छिसं याये माःगुपति ज्या यानादी मफुसां, लिपा वनाः थःगु व्यवहार पूवंकादी धुंकाः बुलुं बुलुं न्ह्यानाच्वनादीगु दु मला। अझ नं बांबांलाःगु म्ये न्हापा सिबें अझ बांबांलाःगु म्ये नं वयाच्वंगु दु। थुगु यात्रा क्वजि धुंकाः छम्ह मिसा जुयाः दनादिया च्वनादीगुबलय्, हजुर। म्ये हालामि कथं, छम्ह कलाकार कथं, नापं सञ्चारकर्मी कथं छिसं ज्याखँ यानाच्वनादीगु दु। नापं नेवाः देय् दबुइ आबद्ध जुयाः थीथी थासय् नं झायाच्वनादीगु दु। उगु थासय् च्वनाः छम्ह मिसायात स्वयेबलय् चाहिँ छितः गथे ताः? झीगु नेवाः समाजया मिसापिन्त स्वयेबलय् न्हापा व आः तुलना यायेमाल धाःसा? न्हापासियां ला यक्व हे छुट जुयावःगु दु, समाज नं परिवर्तन बिस्तारं जुयावइच्वंगु दु, मजू ला मखु। तर अथे खःसां नं न्ह्यागु हे क्षेत्रय् हुँ मिसापिन्त अझ नं थाकुनि। हजुर। एकदमै थाकुनि। छाय्धाःसा न्ह्यागु हे क्षेत्रय् हुँ मिजंत ला दइ हे जुल। मला पुरुष प्रधान देश व एक त, अले न्ह्याथाय् हुँसां पुरुषत ला नापं हे लाइ जुल। हजुर। मला, अले वय्कःपिनिगु साथ सहयोग बिना नं झीसं छुं नं याये फइ मखु। खला वय्कःपिन्सं नं याये फइ मखु। हजुर। मिस्तय् साथ सहयोग बिना छेँय्‌निसें कयाः मला, आःतक नं फइ मखु। अले दक्वसिबय् झीत थाकुइ धइगु चाहिँ भतिचा सुं नाप अट्याच जुल कि का छुं धाइगु खः ला धइगु व चाहिँ डर चाहिँ न्ह्याबलें दयाच्वनी छु, न्ह्याबलें दयाच्वनी मला। अय्‌जुया चाहिँ भतिचा थाकु खः। तर आः उकेत नं झीसं चाहिँ चिरे यानाः थःगु ज्याखँय् जक एकदम टार्गेट तयाः वन धाःसा चाहिँ फुका। हजुर। खँल्हाबल्हाया झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। अझ नं यक्व खँ दनिसां नं झीसं थौं हे उकित चाहिँ त्वःफे माःगु दु मला। हजुर। दकलय् लिपा थःगु इच्छा दयाः नं, हजुर। छुं याये मफुपिं तर ई पियाच्वंपिं, छन्हु ला जिगु ई वइ नि धकाः पियाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिं नाप विशेष यानाः मिसापिन्त चाहिँ छु धयादी? विशेष यानाः मिसापिन्त चाहिँ झीसं चाहिँ हिम्मत चाहिँ हारे याये मज्यू का दक्वसिबय्। मला हिम्मत चाहिँ दयेमाः थःके चाहिँ जिं थ्व याये फु धइगु चाहिँ छिके चाहिँ छुं क्षेत्रय् नं वन धाःसा, छगू झीसं चाहिँ छगू अग्रजपिनिगु नं उदाहरण चाहिँ काये फय्केमाः छु। जस्तै इन्दिरा गान्धीपिं जुल। हजुर। मला आः थन हे राष्ट्रपति विद्या देवी भण्डारी जुल। वय्कःके छु दु ले धकाः चाहिँ। वय्कःके मदु चाहिँ जिके छु मरु ले? शारीरिक कथं नं झीसं सोचे यायेमाल मला। हजुर। अले मेन्टली झीके छु मरु ले सा? वं याये फुसा जितः छाय् मफुत धायेमाल धाःसा वय्कःपिन्त सुनां सहयोग यानाच्वन ले? अदृश्य शक्ति ला दक्वसिके नं दइ, झीसं चाय्के फइ मफइ जक खः व मला, थुइके फइ मफु। अदृश्य शक्ति ला झीके सकसिके नं दइ, झीसं चाहिँ खंक चाहिँ झीसं सुयुपति साथ सहयोग झीत आवश्यकता जुल ले? मला व कथं, उके चाहिँ जितः चाहिँ गन थाय्क मिस्टेक जू खः, जि गन थाय्क थाय् मदइच्वं खः व जि गन थाय्क मिस्टेक यानाच्वं पत्ता लगाय् यानाः चाहिँ व चाहिँ झीसं चाहिँ स्थिर जुयाः चाहिँ वन धाःसा चाहिँ छिकपिन्सं चाहे जू, जिं चाहे जू, पूवनी, अवश्य पूवनी व चाहिँ। तर दायाँ बायाँ चाहिँ मला, खला थ्व क्षेत्रय् वनाः हानं बाजं नं थाये न्ह्याः जितः। तर जि बाजं थायेगुलिं मवना नि सा एकदम यः। उके वन धाःसा हानं जि स्यनी छु। थ्व क्षेत्रय् जिं हानं छगू हे क्षेत्रय् चाहिँ समय ई बी फय्केमाल। आः गुलिसिनं ला जितः च्वकेत गुलि कुतः यानादीगु खः, उपन्यास च्व, उपन्यास च्व। थस उपन्यास च्वयेत अथें अःपु मजूनि सा। खँ ला जिके यक्व दु, उपन्यास च्वयेगुपति वस्तुत यक्व दु मला। व दत धाःसां नं, तर व नं च्वयेगु क्षेत्रय् चाहिँ जितः छगू चाहिँ जि व नं बिचाः यानाच्वनागु दु। उके नं यंकेत यक्व कोसिस याःगु दु, अग्रजपिन्सं द साथ सहयोग ब्यूगु दु। तर अथे खःसां नं जि मवना। छाय्धाःसा व इलय् जितः व मखु, थुकिं जक जितः म्वाकी धयाः जिं स्यू छु जितः। संगीतं म्वाकी धयाः स्यू। अय्जुयाः चाहिँ जिं संगीत क्षेत्रय् थःगुपति शौखया रूपं कयासां नं लजगाः ला मखु, अथे खःसां नं सुनानं ल्हाः चाहिँ खालि मयाः। अले खाम चाहिँ तयातयागु दु ला, उके चाहिँ खामय् चाहिँ सकसियां नं ल्हाः खालि मयाः। व हे दक्वसिबय् बांलाः, सरस्वती भगवानं धायेमाल, अग्रजपिनिगु आशीर्वाद, भगवानया आशीर्वादपिन्सं यानाः चाहिँ थन तक जिं म्ये थ्यंके फत। अले नेवाः एफएम नं चले यानाच्वना, अले मेगु छु यानाच्वना, जिं हे ल्वःमंगु ला रे। इलय् ब्यलय् कलाकारिता नं यानाच्वना। कलाकारिता नं, अले हानं जितः चाहिँ व टाइमय् चाहिँ खुब फिल्मय् नं म्हिते न्ह्याःगु खः। अले आः न्यूलि चाहिँ जिं छगू छिमिसं स्वयादी फइ ला, तिबः उके नं जि भतिचा मां जुयाः म्हिता, तर अबलय् व उके चाहिँ जितः चित्त बुझे मजू। हजुर। अले छगू सर्ट मुभी म्हितागु दु। सर्ट मुभी चाहिँ चिपगु नीलः धाःगु दु। एकदम नां हे अचम्म ताः ला, न्यनेबलय् चाहिँ अजू चाः। चिपगु नं हानं नीलः नं। उके जि मां जुयाः, उके नं मां जुयाः म्हितागु दु, छिमिसं स्वयादी फइ। अले म्ये युट्युब च्यानल नं दु, युट्युब च्यानल गंगा महर्जन जक च्वयातःगु दु। उके चाहिँ छिमिसं सब्स्क्राइब यानाः चाहिँ जिगु म्येपाखे चाहिँ स्वयाः चाहिँ छिमिसं चाहिँ कमेन्ट यानादी फइ, छु छु म्ये बांलाः बांमलाः, मला, खँ गः बांलाः बांमलाः, अले गुकथंया जितः म्ये चाहिँ सुट जुइ, व छिमिसं चाहिँ च्वयादिल धाःसा चाहिँ एकदम अझ हःपाः दइ। हःपाः तिबः दइ। अले झीगु छगू बानी श्रोता दर्शकपिनिगु छु धाःसा मसःपिं नं यक्व दु का। जस्तै लिंक छ्वयेबलय् चाहिँ लिंकय् जक वनाः यायेबलय् टाइप याये मिले मजू। नां हे चाहिँ युट्युबय् वनाः चाहिँ सर्च यानाः चाहिँ छितः माःपिनिगु, जिगु जक मखु, सकसिगु नं। हजुर। जि ला हानं जिगु जक नं धाये मखु गबलें नं। छितः सुं गुम्ह कलाकारयागु खः, नां छुके तयातःगु दु खः, व चाहिँ सीके माल। अले नां उके दुहां वनाः चाहिँ छिमिसं चाहिँ कमेन्ट यानादी फइ। अले हजुर। ई बियादिल। विश्वदाया बाबुजुं नं थीथी ज्याखँ दयाच्वनी। उकिया बाबुजुं नं मनया झ्वलय् जितः ई बियादिल। हजुर। छुं नुगः खँ कुलेगु कुतः याना, उकिया पति लिसः बीगु छिसं नं हिमचासे कनादिल, उकिया निंतिं छितः नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, छितः नं सुभाय् देछाना। भादगाउँ टेलिभिजन थन थ्यंक वयाः जितः एकदम हःपाः बीगु निंतिं, हःपाः तिबः बीगु निंतिं उलि मान्यता बिया झायादिल। शकुन्तला, जितः नं यक्व यक्व सुभाय् देछासें नापं अले न्हूदँया भिन्तुना नं छिगु वइन। न्हूदँया भिन्तुना, नयाँ वर्ष, न्हूदँया भिन्तुना, अले मोहनी नखःया, सन्ति नखःया नं छितः लगायत थ्व क्यामेराम्यान भाजुपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना बिसें, अले स्वकुमि भाजु मय्जुपिन्त, न्यनामि भाजु मय्जुपिन्त नं न्हूदँ सकलसिगु नं सुख, शान्ति, समृद्धि जुइमा, सुस्वास्थ्य, निरोगी जुइमा धासें मनंतुना छिकपिन्त नं जिं भिन्तुना बियाच्वना। अले नापं जिं छगू नां काये ल्वःमंके मज्यू चाहिँ जितः न्हापांगु हःपाः तिबः बियादीपिं, म्ये ला दक्वस्यां नं स्यं जुल, लास्ट इलय् जूसां नं, थ्व लिपांगु इलय् जूसां नं जिगु अग्रजपिं चाहिँ स्वम्ह दु, राजभाइ जकःमिज्यू, वय्कः ला झन लोककवि राजभाइ जकःमिज्यू नं जितः म्ये हाले मसःसां तबि नं म्ये हाले सय्का छं गंगा या धयाः धाल वय्कलं। वय्कःया म्ये जिं न्हापालाक धात्थें जितः धाःबुति न्हाचः हालाक्यने धुन। व म्ये, अले लय् चिनादीम्ह भाजु एकदमै वरिष्ठ संगीतकार राजु सिंह। वय्कः चाहिँ नेवाः क्षेत्रय् मलाः, खस नेवाः जूसां नं वय्कलं चाहिँ जितः एकदमै हःपाः बियादीगु दु। सः एकदम बांलाः, कुतः यात धाःसा झी न्हूपिन्त हयेमाः धयाः चाहिँ वय्कलं लय् चिनादी, ओके वय्कलं धयादिल। अले वय्कलं नं म्ये तयाबी धाल। अले तिनि अले बाजं ग्वसाः चाहिँ यानादिल, रेकर्ड यानादिल। अले जुगल डंगोलजुं नं यक्व हे रेकर्ड यानाबलय् चाहिँ हःपाः बियादीगु दु। थथे मखु थथे धयाः चाहिँ एकदमै हःपाः तिबः बियादीगु दु। अले नापं नापं मेमेपिं नं दु। अथे खःसां नं वय्कःपिनिगु चाहिँ जिं गबलें नां ल्वःमंके मज्यू। वय्कःपिन्त नं न्हूदँया भिन्तुना, सकसितं नं ला धाये धुन, वय्कःपिन्त नं विशेष यानाः चाहिँ शुभकामना, न्हूदँया भिन्तुना धासें छितः नं शुभकामना बिया। सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थौंयागु ब्वय् म्ये हालामि मय्जु गंगादेवी महर्जनजुयागु सः ब्वयागु खः। संगीत छु खः वय्कःया लागि धकाः वय्कलं कनादिल। नापं संगीत साधनापाखें वय्कःया जीवनय् छु छु परिवर्तन वल, नापं छम्ह मिसा जुयाः हिम्मत यानाः छुं ज्याखँ यात धाःसा व ज्याखँ पूवनी धकाः वय्कलं कनादीगु जुल। थौंयागु वय्कःयागु सः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु ब्वसः मेम्ह छम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया सः ज्वनाः छिकपिनिगु दथुइ वयेगु जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।